अगर आप भी चाहते हैं बिट्टू मलंगिया इंटरटेनमेंट का ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबाकर चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाना ना भूलें। भौजी बहिन के देवे घुसाई, भौजी बहिन के देवे घुसाई। पिचकारी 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 करे करे, भौजी बहिन के देवे घुसाई। पिचकारी करे करे, चोली के देवे भिजाई। ओकरा हले हले रंग से देवे भिजाई। ओकरा हले हले भौजी बहिन के देवे घुसाई। पिचकारी करे करे, भौजी बहिन के देवे घुसाई। पिचकारी करे करे। भौजी के बहिन है सुपर, ओकरा रंग हंडल बई ऊपर। भौजी के बहिन है सुपर, ओकरा रंग हंडल बई ऊपर। रंग के पोटरी फेंकबई देह पर बड़े बड़े, रंग के पोटरी फेंकबई देह पर बड़े बड़े। भौजी बहिन के देवे घुसाई। पिचकारी करे करे, भौजी बहिन के देवे भिजाई। रंग से हले हले गायक रमन यादव लगावे, बिट्टू मलंगिया से रंग डालावे। गायक रमन यादव लगावे, बिट्टू मलंगिया से रंग डालावे। दीपक राजन छोटू लगावे न पीछे पड़े, दीपक राजन छोटू लगावे न पीछे पड़े। भौजी बहिन के देवे लगाए, चोली में हले हले। भौजी बहिन के देवे घुसाई। पिचकारी करे करे।